माता खल्लारी मंदिर म भी आ गे हे उड़न खटोला, श्रद्धालु मन कर सकथे आसानी से दर्शन। संगवारी हो, बता देथन कि ये चैत्र नवरात्रि म माता खल्लारी के श्रद्धालु मन ह अब उड़न खटोला के माध्यम ले मंदिर तक आ जा सकथे। अउ ये प्रदेश के दूसरा उड़न खटोला हरे। पहला उड़न खटोला डोंगरगढ़ में हे अउ दूसरा उड़न खटोला अब माता खल्लारी मंदिर म आ गे हे। ये उड़न खटोला ला 9 मार्च 2021 ले बनाए के आधारशिला रखे रहिस हे। अउ अब इहां के श्रद्धालु मन के लगभग 3 बछर के इंतजार ह खत्म हो गे हे। ये उड़न खटोला ला कलकत्ता के कंपनी ह निर्माण करे हे, जेमे चार ट्राली के सुविधा दे हे। मंदिर समिति के अध्यक्ष विनोद त्रिवेदी ह बताइस कि ये उड़न खटोला के अनौपचारिक रूप से शुरुआत कर दे गे हे अउ लोगन मन ह उड़न खटोला के माध्यम से माता खल्लारी के दर्शन करत हे। वहीं ये उड़न खटोला के शुरुआत होए ले भीमखोज अउ खल्लारी ला पर्यटन स्थल के रूप म पहचान मिलही। संगवारी हो, आप मन ला बता देथन कि आसपास म कई ठन दर्शनीय स्थल भी हवय, जैसे कि भीमडोंगा, भैरव गुफा, भीमपाव अउ हनुमान मंदिर हवय, जिहां लोगन मन ह दर्शन करे बर पहुंच सकथे। फिलहाल एकर संचालन कोलकाता कंपनी के द्वारा करे जावत हे। त संगवारी हो, आप मन बताहू कि ये उड़न खटोला म चढ़ के माता खल्लारी के दर्शन करे बर आप मन कब जावत हव? कमेंट बॉक्स म जरूर बताहू। अउ अइसने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।